आबे, फेर आबे हमर घर। नमस्ते, नमस्ते। हे, देख ना, मोर घर के काम बुता नहीं होय। आबे हमर घर, हाँ? हाँ, हाँ, ले, ले, ले। अब वो दिन का 15 रुपया लगा। हाँ। मैं बता दे, बने नहीं पानी फेर तो। तमाशा लगा हे, रोगही मन ह। तोला देखे रे धमनी के हाथ। अरे रख दूँ बुकनी बना के। रख दूँ बुकनी बना के। तोर आँखी नहीं दिखे रे कोटवार, तोर मुर्दा निकले रे रोगहा। मोर ऊपर पीछे मेरा पैर दब रहा है। रोगहा। अरे वो झपाइस कि ते झपाए, तो सब चाल ला जान डारे रे भैंसी। महाराजिन, ए महाराजिन, अरे ला चाय ला जल्दी लाओ। ला पंडिताइन चाय लाओ। बड़ सुस्त लागत हे आज। ओहो। एक बात तो कहूँ, रात रात भर झन जागे करो। मोर बात ल मानबेच नहीं करो, अपनेच मन के करत रहिथो। न तहू मन ह सुतो, न मोला सुतन देवा। तहूँ अलकरहा गोठियाथस पंडिताइन। अब दिन भर भर मोला गांव-गांव में जाके कथा पूजा करना रथे, रात के अगर नहीं जागहूँ और रिहर्सल नहीं करहूँ त कइसे बनही बता तो? मैं सब जानथों, मोला मत सिखोय करो तुम। अब जानत हस त फेर तोला का सिखोहूँ? जा कपड़ा मन ला ला, मोला तरिया जाना हे जल्दी। जल्दी आबे, वो गौंटिया यहाँ सत्यनारायण के पूजा हाँ, हाँ, मैं जल्दी आऊँ। ओहो, आजेच ये पेट ला घलो गड़बड़ाना रहिस हे गा। आज मोला गौंटिया घर कथा कहे बर जाना हे, अउ ये पेट ह गुड़गुड़, गुड़गुड़, गुड़गुड़ करत हे। हाँ, महाराजिन घलो कत्ता चिल्लावत रहिस हे। हैं? धकर धकर कहाँ जात हव महाराज? दिल्ली जात हव रे, चुनाव लड़े बर, टिकट मांगे बर। अरे उल्लू, तोर आँखी नहीं दिखे रे, बिहन्ना लोटा धर के कहाँ जात हे? हत रे कुलनाशक, हैं, बिहन्ना बिहन्ना दारू पी ले तोर आँखी नहीं दिखे रे, हैं, घर में खाए बर दाना नहीं रहा, तोला आज छोड़ों नहीं रे, हैं, झूठा कुलनाशक कहाँ के? अरे कुलनाशक, अरे रुक न रे, हैं, रुक न रे, अरे, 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 बुड़ गे, हत रे। सबे कहूँ सकलाहू हो। का साग रांधेस वो रईपुरिन दुर्गइन भौजी मन? मुनगा बरी। मुनगा बरी। आय हाय। कइसे भौजी? चीखे बर बलाबे का एक कनी? आबे ना। सुनो, सुनो, आज रात की गुड़ी में 8 बजे बइठका हे। हो! अंधरा मन कान ला खोल के सुनो, अउ बहिरा मन आँखी ला नटेर के सुनो हो। कइसे कोतवाल, बइहा भाकला हो गे हे का? कइसे, कइसे हांका पारथस दई? कहीं ओंग डरे हे का? कहीं खा पी डरे हे का कोतवाल? अरे कुछु खाए नहीं हों, न पिए नहीं हों। आई? का हे? हाँ? ये खाली शीशी ला सूंघ परे। आई? उही साले घनघना के चढ़ गे। तभे ते आए बाय हांका ल पारत हस कोतवाल। हाँ। अरे आधा नशा तो तोला देख के चढ़ गे। तो इतने ते ठिठोली मत करे कर कोतवाल। काला देखता। मास्टर नहीं हे का? तोर आँखी नहीं दिखे का रे बोटरा? रख दूँ बुकनी बना के। अरे दादा रे। सुनो, सुनो। अरे, त बाहिर बट्टा नहीं जाहूँ। अरे चलो बियारा म बैठ बे भाई। आई त बियारा म कइसे बैठत हे? चल, चल, कहीं के। कइसे का था? चल, चल, बैठ। कहाँ तक? हांका पारही तहाने सच में मुहाटी निकल के देखा। अरे चुप। अरे तो बाहिर बंटा घलो नइ जाबो। अरे बाहिर बंटा अउ हम बियारा डहन जाबे। बियारा डहन जाबे, चार झन आवत हे, जावत हे, तेमे झपा देबो। अच्छा, हाँ, तभे छोड़ देबे भोरहा ला। अरे चुप, नहीं तो राख दूँ बुकनी बना के। गुरुजी आवत हे। है क्या? हंसो मत, सुतो मत, जागो, बने पढ़ो, नहीं तो रख दूँ बुकनी बना के। हाँ, तो अब ये बता कि बस अउ रेलगाड़ी में काय अंतर हे? बस में पानी पेशाब नहीं करे, रेलगाड़ी में करथे। बैठ रे छोला, ए, हंसो मत, नहीं तो रख दूँ बुकनी बना के। खड़े हो टूरी, ये बता, जंगल में भालू गेंडरा काबर मार जाथे? जंगल में भालू के हजामत बनाए के व्यवस्था नइ रहे गुरुजी। भाई, तुम्हारे घर भेज दे रे का झल्ला। अच्छा। ये बता, गंगा कहाँ ले निकलिस अउ कहाँ मिलिस? कमला घर ले निकलिस गुरुजी, अउ खैखा डार में मिलिस, गोबर छीते बर गे रेहेन तब। भाई, गोबर चोट्टी। अरे चुप। हाँ, तो अपन अपन बस्ता खोलो अउ इमला लिखो, लिखो, नहीं तो रख दूँ बुकनी बना के। चल लिखो। एती आ! एती आ! चल, तेहा बाहिर ले जाके मुर्गा। अरे, अभी छुट्टी नइ होय हे रे। अरे, कहाँ जाहू, रख दूँ बुकनी बना के। नानकुन रेहेंव दाई, ढाली पेटी खेव पोतनी मा। आज तगड़ा व्यवस्था होत हे तइसे लागत हे। कच्चा धनिया के सुगंध, कच्चा मिर्ची अउ टमाटर के चटनी। हाँ। कइसे चाटथस? चटर्रा बरोबर। अउ कहानी तो। साग में का साग रांधे हस? साग में का साग रांधे हस? गजब भारी तनखा म तोर पइसा चलत हे ना हमर घर ह। तेमे साग खवाहूँ तोर रोज रोज के रांध के। एक ठन करधन ले दे कहाथों तेकर बर तेहा हमला लड़हा लड़हा के भुलियारत हस। रहा तो रे भगवान, हाँ। मोर प्रमोशन ला होन दे, तहाने तोला गहना जेवर में लाद दूहूं। लाद दूहूं तेला, 15 बछर हो गे अइसने कहत कहत, प्रमोशन होही तहान ओला लूहूं, ओला लूहूं, ओला लूहूं। अइसे कि कहत हो गे तोला 15 बछर, न ओ डहर के प्रमोशन होय, न ए डहर के प्रमोशन होय। हमें चलत हन ये घर में, दूसरा होतिस त कब के निकल के भाग जातिस। कइसे भगाही? ओकर बर ठेला बना दूहूं मैं लहंगा। लहंगा बना दे, का के लहंगा बना दे? चांदी के, चांदी के। उसका चांदी के एक ठन मुंदरी ह त लवावत नहीं है, खच्चर ह। चांदी के लहंगा। सुन ना। हाँ, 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 बोल ना, बोल ना। सुन ना राजा। का हे, बोल ना। मोर बर 1 लाख के करधन ले देते राजा। मोर कनिहा निच्चट ढीला ढीला लागथे वो। कनिहा ढीला लागथे? हाँ। त जा ना, बेल्ट ला कस के पहिर लेबे। लाज लागथे, नी लागे ते। मैं माईलोगन हा बेल्ट पहिनहूँ? गोठिया गोठिया तमाशा लगाथस। राम रामायण तिहा कुकुर काटय। अच्छा ना, अब चटनी पीसा त खा। अरे छोड़, तहीं रांध अउ तहीं खा, अउ भोगा मुर्री भैंसी असन। हाँ, बे भूरी भैंसी असन बइठा। हाँ। अउ तेरे का, तेरे का। हाँ? रोज रोज किसने निखा निखा कहाँ खाथस, कहाँ बोजाथस तेला मैं समझ गेंव तो। अरे, कहाँ जो नहीं खाओ, तैं खाबे तैं हा। अउ वो आए हे डॉक्टर टूरा ना, हाँ। तेला दे देबे, तोर ले बाँचही तेला खाए बर। हाँ, हाँ, अउ नहीं तो तोला रख दूहूँ बुकनी बना के। बुकनी बना के। जा, हम वहाँ जाता बोले। ए दाई, मैं मर गेंव दाई, ए दाई, मैं मर गेंव दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, ए दाई, वो, मैं मर गेंव दाई। राम राम गुरुजी। राम राम। कइसे आज आप मन के मुंह अलकरहा फूले भाई? मास्टरिन ह मया करके जादा रसगुल्ला खवा दिस का? जरे नून मत डार। मोर मइता आज अइसने भोगा हे। अच्छा। चल इहाँ से नहीं तो रगड़ दूँ, रख दूँ बुकनी बना के। स्कूल में बुकनी बनाबे, स्कूल में। कइसे रे भोला, तें कइसे एके झन बइठे हस रे? सब झन तरिया में दफुड़े बर गे हे। हाँ, त चल, ऊंचे जाके ओकर चटनी बनाहूं। हवो राधा बेटी, एक दिन बाँचे हे वो फुगड़ी प्रतियोगिता हवो। चलो ना फुगड़ी के रिहर्सल करो दाई। नहीं जान गुरुजी, मजा आथे खेले में। अच्छा, चल वो दाई, मोर प्रमोशन के सवाल हे वो, चलो वो। नहीं जान गुरुजी। नहीं जाबू ते फिर मैं आँव का? जा, जा। हाँ? आ जा। वहाँ हो, तुहाँ चटनी बनाहूँ, बता देना। आ जाओ। आ जा, आ जा, आ जा। कइसे गुरुजी, स्कूल में फुगड़ी के रिहर्सल ला छोड़ के इहाँ कइसे मछरी टमड़त हव काय जी? अरे ओ जरे म नून झन डार, नहीं तो रख दूँ बुकनी बना के। अरे का बुकनी बना के? सांप के बिल में हाथ डारत हो, बिच्छी के मंत्रा नहीं जानो। अब कइसे लागत हे गुरुजी? काला बताबे महाराज। का होगे अरे भाई? वो लइका मन तरिया म खुसर गे। अच्छा। निकाले बर महूँ बूड़ गे रहेंव, बाप रे। त तुमन ओमन ला काबर निकाले बर आए रहो भाई? ओहो। चलो अच्छा हे। अब हंसी दिन लगे, छोड़ो महाराज। हाँ। मोला भैया, थोड़ा सहायता करो, मैं निकले नहीं सकत हों। हाँ, हाँ, लेव ना, मैं निकालत हों। ये मोर हाथ ला पकड़ा। हाँ। ले, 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 आओ, थोड़ा वो हाथ दे। हाँ, हाँ, पकड़ा, ऐसे। दे, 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 हाथ ला पकड़ा। हाँ, हाँ, ले, ले। अरे, मोला निकाल ना गुरुजी। ए, गुरुजी, तोला देख ले, हाँ। अरे, देख, देख ले रे बने आँखी ल धोके। अरे, मोला निकाल, निकाल ना गुरुजी। अरे, रख देहूँ बुकनी बना के। रख देहूँ बुकनी बना के। अरे, ले, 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 चल। अरे, देख ले रे आँखी ला धोके। अरे, क्या बताऊं गुरुजी। आई, पाँव परत महाराज। खुश रहो, खुश रहो मास्टरिन। कहाँ जात हो? काला बताबे महाराज, काला बताबे। का होगे? कहूँ तीर झन बताबे महाराज, तोला अपन समझ के बतात हूँ। बताओ, बताओ, मैं कहूँ नहीं बताऊँ। काकर घर झगरा नहीं होत हे महाराज? हाँ, हाँ, हाँ। सबो घर तो झगरा होत हे। अच्छा। हैं? हमर घर के मास्टर ला एक लार के करधन बर केहेंव। हाँ, ठीक कहे। काय गुना केहेंव? अच्छा कहे, अच्छा कहे। हाँ। ते ओकरे बर रात दिन, रात दिन करधन, करधन करथस कहिके। हाँ, हाँ, हाँ। 3 दिन होगे महाराज। अच्छा। बिना खाए, बिना खाए स्कूल जाथे वो ह। बहुत गलती करत हे भाई। हाँ भाई। अतेक मया करथव तुमन। नी खा जात हे अइसे कहिके, स्कूले में खाही अइसे कहिके ओकर बर बने। हाँ, हाँ। आज इहर रांधे हंव महाराज। ओहो। त वो लेगत हंव स्कूल। अइसे? हाँ। जाओ, भुखाए होही वो। हाँ। बड़ मया करथव तुमन भाई। का करबे, देख ना, दूसर के लुगरा घलोक पहिरे हंव, लुगरा घलोक नहीं मिले। हाँ, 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 हाँ। हाँ, बने दिखत हंव? नहीं, अच्छा दिखत हव। देख महाराज। हाँ। तोर गोठिया हंव, तोर कहूँ तू झन गोठिया। नहीं, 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 काकरो करा नहीं गोठियाऊँ मैं। तोर पंडितइन पर अउ झन गोठियाबे। मोर ऊपर विश्वास नहीं है का तुम? नहीं, तुहर पंडितइन ह अब्बड़ भड़भड़ी हे। ले महाराज, मैं जावत, पाँव परत हंव। खुश रहो, जाओ, जाओ, ले, जाओ। ले दादा, हाँ। अच्छा, सब कोई चुप रहिए। ए मास्टर, आइए बुकनी बना के। कहाँ जात हस वो? आई? ए, इहाँ कहाँ हस? आई? तोला खा के नहीं आहे कहिके, तोर बर बने भात अउ इड़हर साग रांध के लाने हंव, तो नहीं देखत हस? अरे, कोई खेत खार हे, तिहाँ बासी अमरा लाने हस? आई? हाँ? खेत खार में लगथे भात बासी हो? वाह रे अड़हिन, वही बात बोले तोला साक्षरता स्कूल में जाके पढ़ ले, पढ़ ले कहिके। हाँ, हाँ। हम अब पढ़े ल जाबो। आई, तोला नहीं खाए के, महूँ नहीं खाए हो, कैसे खाते तोर बिना? वाह रे सती सावित्री, आई? तोर सब नाटक ला, तोर सब चाल ला जानत हों मैं। का चाल ला जानत हस? अरे, इहाँ मोर बेइज्जती करे वास्ते। का बेइज्जती करत हस? अरे चल ते इहाँ ले निकल। काबर निकलबो? इहाँ निकल नहीं तो रख दूँ बुकनी बना के। अरे चल निकल। अरे चल। तेरा घर में। ए, काबर है? अरे चल ते घर में। जाओ ना। घर में खुश रहे, नहीं तो रख दूँ बुकनी बना के। नमस्ते। कोन अस गा? कोन अस दादा? आई? कोतवाल? हाँ, कोतवाल छोकरा। छोकरा? कैसे सफा करिया करवा डरे कोतवाल? अरे, तोर प्रेम में मैं पूरा करिया कर दे। अब दोनों के जोड़ी बढ़िया फबही। वो साले मास्टर सर गे। वो कहा? तोर मुर्दा निकले रे, खटिया रे गे रे, कोटवार, ते मोर ऊपर नियत खोटी करथस, तोर सेती मोर घर के घर हा बिंदरा बिनास होत हे रे, रोका। मोर ऊपर नियत खोटी करथस, तमाशा लगा दे, करिया बेचा लगा, रोका, तोर मुर्दा निकले रे, तोर खटिया रे गे रे, रोका। मोर ऊपर नियत खराब करत हस रे, रोका। का होगे तोला? तोर मुर्दा निकलही रे। तोर घर तो बेटी नहीं होई का रे? इला करिया कराय, भोगला वो। भैया भूतहा मजनू बन के गली गली किंजरे, अपन डौकी लइका ला छोड़ दे, आज ते मोला छोड़ के जात हस मोर रानी। अरे मोर सोन के पुतरी, तोला मुसवा ले गे रे, बटिया।